बाळू महाराजेन द्यायचा आपण। ए, महाराज कोण द्या? हा, म लाठी राऊंड लुचू। मग कोण बोलावं बस? कोण कोण? मग कोण बोलावं? आणि कोणी तुझी नाही टेकडे आणखी टायर आरो करता तयारी। मग तारी जे मजा, तू चालन आरो छे नी, मग कोण दे द्यावं? तू चालन आरो छे नी, मग कोण दे द्यावं? तार उत्तर म दुचू। तू मार उत्तर द या मत द, मन काही लेणं देणं छेनी वातेरो। मग पण तार बचे नी, तार उत्तर द मत द, मग बोल, लाल मार नंबर। मग बोले, मग बोले द्यावा कोणी? अरे अजिबात चाले, मा भाती विषय खंड। मग बोले, मग बोले आवा कोणी भाई? मग बोले आवा कोणी? मग कोण बोले आवा? हो, हो। जगद्गुरु सेवालाल भगवान की। तोन तो हाक मारू रे आजो सेवा हो। मारी गावणियारी लो जार कार। तोन तो हाक मारू रे शंकर सेवा। मारी बेटेवाळे री लो जार। तोन तो हाक मारू रे जन्मेवाळो। मारे सुते जेरी नींद। खरो कराच, खोटो कराच, साम सेवा। म्हणजे रोजेन पौराल। ओ, हो। काय? विषय का नाही तो अर्जुन वाते गंती। हा, बरोबर। पहिलीशी विषय जे मांडणी हे मिळेच। हा नी। महाभारत प्रस्ताव। शाबास। पण तुम्हाला पहिलीशीच केलं लागतो। तू ई विषयला मत, ई विषय म्हणा आहे नाही करता नाही। हा, बरं। पण तो म्हणा जमरो करता आणि तू किमेन किमेन धाटे जाळूची। तो सीधो रस्ता चालतो कोणी आरो करता नाही। करता आणि मग बचो। काय? दादा। बोला। ए सजन की करला रे शिवरा तारो मातेरो। सजन की करला रे। ए सजन मिठो बोलला रे शिवरा तारो। सजन की करला रे। ए पाच तत्वेरो भिया तारो ई घर। ए घर भिया लागतो ना डर। सजन मिठो वागला रे। सजन मिठो बोलला रे। ए पाच तत्वेरो भिया तारो ई घर। घर भिया लागतो ना डर। सजन मिठो वागला रे। सजन की करला रे। मग का केरो की तू आता आता आणि उत्तर द। हा। कारण की मग क्या होय, तू मंडोधरी छोडीच। शाबास। बरोबर। हा नी। पण शेखर महाराज की मेरा तू मंडोधरी बी छोडी छेनी। हा नी। पण मग आता आता आणि क्या होय, तू जनक राजा छोडीच। हा नी। शेखर वो के मेरा की जनक राजा बी छोडी छेनी। हा नी। पण मग कुचो, ई विषय मन जमरोच कोनी, कारण की जमे कोनी नेमचं, बरोबर? हा। पण केरी छोरीच, हा। ई रमेश महाराज असते। बरोबर, केन तो जाणू लागे। केन तो जाणू, मग केरी नो, मंडोधरी छोरीच। पण मार चुकीचं नाही, बरोबर? पण तू केमिल जी वो छोरी छेनी। मग केरी नो जनक राजा छोरीच। पण मार चुकीचं नाही, तू केमिल जी वो छोरी छेनी। हा। बरोबर छे कोनी? खरोखर छे कोनी? खरीच आहे। पण मार केदी नो। हा। पण मार जर चुकी रे, पण जी रमेश महाराज आता ताणी तनी वरू उत्तर दे, वरू उत्तर। मार जर खोटी आहे, अरे। मा वाते चालतो नी बरोबर। हा। महाभारत ज्ञान छेनी। छ। वो गीता छेई नी? छ। ओर सारू अवतार कृष्ण भगवान लीधो कोनी? जशी आहे तशीच गीतारो ज्ञान। लीधो कोनी अवतार? लीधो। बरोबर। हा बर। पचा? हा। रामायणेम राम अवतार लीधो कोनी? लीधो। वो ज्ञान छेई नी? छ। परशुरामेम परशुराम अवतार लीधो कोनी? लीधो। छ। वो ज्ञान छेई नी? छ। पण तू महाभारत विषय छोडतानी, पांडव प्रताप विषय छोडतानी। हा। तू विषय कोणसो काढरो छे? रामायण। हा? रामायण, रामायण। रामायण? हा। पण तू रामायण चालतो, पहिलीशी रामायण चाले लागतो। हा नी। बरोबर छे, बोल। तू पेलीशी चाले लागतो। करतानी मत जो। काई? ये वागेन तो वागत कर। ये वागेन लोक। काई लोणी अन मामा केरे छोरे। ये तो वाया माऊ राजा। काय दुनिया में दिवे रे सारे। हो, हो, वागेन लोक वाग कच। नागेन लोक नाग कच। नागेन लोक नाग कच दादा। पण लोळ्यान मामा कच। पण लोळ्यान मामा केवच। वो काई आपणे वायाम थोडी उभो रच। वो काई वायाम उभो रेवच। कोनी। केरी रुमाल पकडो काई? काय? नोळ्या केरी रुमाल। आणि मन केवच महाभारतेम काई पडोच। तो महाभारतेम तीन सदरे कोनी द्यावं, तो डायरेक्ट संपा की रमेश महाराज। हा। पण तो वातच कोनी कळरी तो काई करा। शाबास। तार तार निर्माण केरोची कोनी, नुसतं मारे पर ढोलरीची आसो हेगो, वसो हेगो, ई हेगो, ऊ हेगो। बरोबर छे कोनी? हा? हा नी। तार तार मार भी इज्जत काढूची। हा। कामा विषय, विषय बरोबर, विषय कोण चालू? तीन राऊंड महाभारती लारलारच काढू। बरोबर छे? छ कोनी? हा नी। पण मग पेलीशी प्रस्ताव मांडतो। कोणसो? आयन एक वाटचं, जायन पाच वाटचं। तू वाटे मन उत्तर वो दिनो कोनी, पण वो विषय तो मन खंडित करणूच पडे नी। हा नी। तो वो विषयच कोनी जमा, तो विषय का पकडन चालू मग? मग एकलो ठोकठोक करू गे? बरोबर सर। डोकरी डोकराची पाचे सुते रे। बरोबर। हा बा। सुते हे तो सुते हे। हा नी। हा, बरोबर। होता ताणी एक कतरा वर्तन भूक दिनो। हा बा। भूको तो भूको। हा। अरे गली में जेको भुकतो भुकतो केव, भुकतो भुकतो। केव तो केव। हा नी। दुसरो कतरा सापडो वन दुसरो भ्या तू का भूको? जना ऊ वन केरो, ऊ म भूको करतानी। तू भूको करो, म भी भूको। तू भूको करतानी म भूको। हा, पण तू वन केन लागो। काई? वतीची धाटे। हा। एक जेको निमेर गली लिदे, आणि एक जेको निमेर गली लिदो। हा। आणि निमेर गली भुकतो, भुकतो ऊ गयो। बटेर गोळा कर दिलो। जना वन केरो तू का भूको? हा, परती भुकते आरे जा। जना ऊ केरो भ्या तू भूको करतानी म भूको। हा, दोई भुके। पण हानू नुसतं रातभर भूकोच करू करा काय आपण? हा। करतानी मग चू। काई? ये वागेन तो वाग जगत। ये नागेन तो नाग जगत। गाई लोळियान मामा केरे छोरे। तोरे वाया। गाई दुनिया। गाऊन तो गाऊ जगत। दाईन तो दाई जगत। काई दारून माल केरे छोरे वागेन तो। नागेन तो नाग। काई दारून माल केरे छोरे। तो काई दुनिया रे। दादा। काई? मग काई भजन बोलू तू? बोल। जर घी काढे रे। हा बा। वर पहिला काई करणू पडत? दुधेन नसाणू लागायचं। दुधेन तपाणू लागायचं। आणि वर नाही जेको मंथन म्हणत तरी। हाच। वर मंथन करणो पडच। हा, माई मुरण नाकन दही बनाणो पडच। वो मुरण नाकतानी वर दही बनच। हा, आची बात, दुधेर खाटो पडच बनाणो लागच। वन खाटो बनाणो लागच। पण झेणी घालन हलावच ना। वर झेणी घालन हलावणो लागच। हा। वर मंथन करे पर वर म्हणजे तपाणो लागच। वराळी घालतानी पण म्हणजे लुणीन तपाणो पडच। आणि पच जेको वर घी तयार होच, घी तयार। हे। शास्त्र वाचणो लागच रमेश महाराज। आणि पच पुस्तक लावणो पडच। वो माई देखणो पडच। हा, काम छोडणो, लेन बेटणो पडच। पण लेन बेटणो पडच। हा, आपण काम करत हिंडतान करत कोण वाच? जना एक खेळ जमाचा। हा नी। आणि नकली ज्ञानेरो खेळ जमीनी। मग कोनी केरो तार नाम नकलीच कानी ताना। कोनी को? पण तू विषय नकली करो, विषय नकली। केरो। ताने के है तो दादा। काई? लिखने वाला लिख चुका है और कलम प्रभु के हाथ। हे मन क्या? काई तार हाते काई छेनी। तारी खुटी जेको शेला माई रे जाय, शेला माई। आपण दुरेर पामणिया। आपण दुरेर पामणिया। एक झडप। ए आपण दुरेर पामणिया। आपण दुरेर पामणिया, पकेरु नाही। हो, हो, आपण दुरेर पामणिया। पखेरू नाही वड जाया। ये पखेरू नाही जसो ई डोकरा बापू चलेगो। एक दिन आपणे भी जाणू छे। एक दिन भी आपणे जरूर जाणू छे, जरूर। जाणू छे। आपण दुरेर पामणिया, पखेरू नाही वड जाया। आपण दुरेर पामणिया, पखेरू नाही वड जाया। ए तीन गुणेरो भिया तारो ई ध्यान। ए मोको मळो भिया कर रे भजन। राम नामेर नाम भिया जपते। आपण दुरेर पामणिया। दादा, काई? जेन भगवान ई शब्द वर्ड केलं सर। हा बर। भ ग वा अ न। हा, भगवान। भगवान। शाबास। भ म्हणजे भूमी। हा नी। म्हणजे धरती। हा। आपणे। वा म्हणजे वायू। हा बर। भ, ग म्हणजे गगन। हा नी। आकाश। आपणे। हा बर। भ ग वा, वा म्हणजे वायू। शाबास। हे हवारो तत्व। हा। आपणे। भगवा, आ, आ म्हणजे अग्नी। शाबास। ई तत्व आपणेम छे। आ न म्हणजे नीळ, जेन पाणी केलं, ई तत्व बी आपणेम छे। ये तत्वेन भगवानेन आपणे देख्या। आणि जना आपणो काहीतरी उद्धार हे जाय, उद्धार। हे जाय। कारण संत के म्हणजे याडी बापेशी मोठो छेनी देव रे दिवाना। हाव, का गफलतेम बेटो? का गफलतेम बेटो? हा नी। मातृभव पितृभव। हा भाई। एनुसी जगे मोठी छेनी देव, मोठी छेनी। देव। 101, 101 छोरा केन लगो रे याडीन। हा। के मन या। काई? तारो उपकारेरो फेड करेर छे, फेड। अरे हो। याडी केन लगी दादा। काई? हे जगे माई जर कोई हा, बेटा, अबे लोक पेदा कोनी हेचे। आपले ये याडी बापेर उपकार करे, उपकार फेड करेवाळे जगे माई पेदा कोनी हे मिले, पेदा कोनी। हे मिले। ए नानक्यापणे म कीदो बेटा, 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 मोठो हेगो बेटा। ए नानक्यापणे म कीदो बेटा, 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 मोठो हेगो बेटा। ओ, नानक्यापणे म कीदो बेटा, बेटा। पण मोठो हेगो बेटा जना काढो सोटा। मोठो हेगो बेटा जना। काढो सोटा। वो काढो सोटा, काढो। सोटा। छोरा, याडी तो छोरान केती नी। काई? ये सृष्टीम तू याडी बापेर फेड, उपकार फेड करेवाळो छेनी। पण पिसावाळो छोरा का फेड दूचू। फेड दूचू। हा, कतरा काही खर्चो लग जावनी। पण याडी कीनी हो ना। ए बेटा। बेटा, तोन मारे गोदे माई जर तोन एक रात, एक रात सोणू लागी। तोन जर उपकारेरो फेड करेर हे। हा भाई। तो मारे गोदे माई तोन एक रात जेको सोणू लागे, सोणू। लागे। वाजे। याडी उठी। याडी उठी। ए बेटा। ए बेटा। एक लोटा पाणी ला। मन तरस लगरी छ, एक लोटा पाणी भरन ला, पाणी भरन। बेटा पाणी भरन लायो। हा, बडे हुसेती। याडी आधो पिलदी। अन आधो वसाडे रेडी। आधो देखो गोदडी पर रेड दिनी, गोदडी पर। रेड। दुसरी सावा याडी केनी। हानी। बेटा। वजी ला। हे बेटा। काई? मन तरस लगरी छ, एक लोटा पाणी भरन ला, पाणी भरन। लाओ रे। याडी म्हणजे आधो पीदी। अन आधो म्हणजे छोरा हेट रेड दिनी। वो छोरा हेट रेड दिनी, छोरा हेट। रेड दिनी। फक्त तीज मना मंग याडी। हा, छोरा हारगो। छोरा हारगो। गोदडी गिल्ली हेगी। गोदडी गिल्ली हेगी। गोटायो गोदडी हेट सोगो। छोरा रीस आवगी। हा। गोटाय तो गोटाय गोदडी। हा। एक लोटा जे को याडी मार दिनो। माथे मध्ये खपका दिनो। लोई लगवान कर दिनो। ई कुणसो उपकार तारो? पच वन याडी केनी, याडी। केरी छ। तो हलपा येतो दिना कतरी पाकती भिंजायो। हा, वर गणती छेनी। वर गणती छेनी। हा। अन आज तू मोटो हेगो, म फक्त दी लोटा पाणी मांगी। अन पाणी तार हेट रेडी। वो तरसी मारो के पुरो कोनी कीदो, पुरो कोनी कीदो। ए नाक्यापण म कीदो बेटा, बेटा, बना मोटो हेगो बेटा, तारो सोना। नाक्यापण म कीदो बेटा, बेटा, बना मोटो हेगो बेटा, तारो सोना। ए, नवा मिना नवा दन वना पेटे मामा काई। ए, नवा नारी रो वना दूध पराई। पच लीदो बिया कीदो याडी दी तोटा, बजा मोटो हेगो। नाक्यापण म कीदो बेटा, बेटा, बजा मोटो हेगो। दादा, काई? म काई तुझे धोये छेनी। कोनी? पण मार एक केणु पडच। काई? की शास्त्र केलं तुझे आपण। हाव। बेटा हेतो। हानी। भीष्म पितामह। खरो का? बरोबर। हानी। बेटा हेतो। हाव। परशुराम। सेव, खरो का? बरोबर। हा। ओसो बेटा चावचा। बापेर बात मानो, याडी मुंडी काटेवाळो। याडी मुंडी काटेवाळो। काटज नाको। कतानी ओसो बेटा चावचा। हाव। परिवार देखो, उद्धार है, उद्धार। हे। अरे बेटा कुण हेतो? याडी बापेर वाया लगायो मार बेटा रे। लगायो मारो बेटा रे, बेटा रे, ओ कुमारो रे। ओ, याडी बापेर वाया लगायो मार बेटा रे। बेटा रे गो कुमारो। सत्यवती आणि शांतनु राजा। हाव। ई कुण? हस्तिनापुरेरो राजा। हाव। एनो वाया लगायो। हानी। आणि वो बेटा जेको कुवारो रे, कुवारो। वन केवच वीर, वन केवच जवान। हानी। आणि वन केवच लाल, वन केवच। कतानी आगे चलत है गोली। पीछे होत है आवाज। पीछे होत है आवाज। हावनी। कतानी वो देशभक्त हेगे। हाव। जेन भगत सिंग केवच। काई? जेन शिवाजी छत्रपती केवच। हाव। कतानी वो देशभक्त हेगे। हानी। आणि हिंदू धर्म जेको लाज रकाडगी लाज। बता। देश सारू नौजवान लड़गे रे, लड़गे, लड़गे। लड़गे रे, लड़गे, लड़गे रे। ए, देश सारू नौजवान लड़गे रे, लड़गे, लड़गे रे। देश सारू नौजवान लड़गे रे, लड़गे। ए, देश सारू लड़ो भगत सिंग। ए, फांसी पर चढ़ कूदो सरेआंग। हिंदू धर्मेरी लाज रखाड़गे रे। ओ, धन्य मानुचु भियाऊ सकाराम पवारेना। 51री भेट दिनो भियाऊ, हे वचना भजना। शाबास। धन्य मानूचू नाना रे। आशीर्वाद देदो तम मन रे। हो, हो, काई? दादा। हा बा। विषय महाराज चालो कोनी? हा नी। बरोबर छ। हा। विषय किम किम घाल दिनो। हा नी। आपण मोड काही लगो कोनी। आप लाईने लगेता। लाईने आपण लगावूची। हा नी। आमचा। शाबास। अजून काय आपल्याकडे मालमत्ता बाकीच। वा रे वा। पण एक कुंचू बी काहीतरी पकडन चाल बा, मारी। Hello, hello, my बोल। बरोबर छ कोनी? हा नी। आपण म्हणजे 7 वाजेला भजन करा सकाळी। हा बा। पण एक विषय कुंचू बी पकडन चाल। शाबास। पण महाराज आता उत्तर दिनो। हा। काई? म किनो मंदोदरी छोरा सीता छ। हा। म किनो दशरथ राजा छोरा छोरी सीता छ। हा। म किनो जनक राजा छोरी सीता छ। हा। ये तिन्ही नाम ये दिनो। पण ये चुकीरू केमेलो छ। केरो केमेलो छ। हा। ओर उत्तर काही आवच। हा। आपण ही देखेच, कारण की ओर कधी शिकेच। बरोबर छ। हा। करतानी केवचा? काई? अरे, अरे, सेवा भाया, अरे, अरे, सेवा भाया। तारी रे जमाने पर छाया। भाया तुम।